आज संगवारी हो, आप मन के कमेंट ये हे कि आप मन के शादी कब होही दीदी, ऐसे करके कमेंट करत हो ना आप मन ह। अउ मोर शादी लव मैरिज हे कि अरेंज मैरिज हे, और एक तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद में आप सबके स्वागत हे। आज संगवारी हो, आज हे 14 अक्टूबर और शाम के बज चुके 7:30 और मैं अभी जस्ट वीडियो अपलोड करे हूँ, एक ठो वीडियो कि ओ मोर बच्चा हे गा, ऐसे करके वीडियो मतलब डाले हूँ। सबके कमेंट आत रहिस हे कि ओ वीडियो डालत हस, शॉर्ट वीडियो, ओ काकर बच्चा हे, तोर बच्चा हे का दीदी, ऐसे करके पूछत रहे हो, तो मैं एकर जवाब दे हूँ। और ये वीडियो आप मन सुबह देखत हो, 15 तारीख को मतलब अपलोड करत हूँ सुबह 8 बजे, और आप मन पता नहीं कितना टाइम देखत हो, लेकिन 15 तारीख को अपलोड करत हूँ। और संगवारी हो, आप मन के कमेंट ये हे कि आप मन के शादी कब होही दीदी, ऐसे करके कमेंट करत हो ना आप मन ह। अउ मोर शादी लव मैरिज हे कि अरेंज मैरिज हे, और एकर मैं वीडियो बना चुके हूँ कि मोर शादी लव मैरिज हे कि अरेंज मैरिज हे, ऐसे करके। और अभी मैं हा आप मन के कमेंट के जवाब देत हूँ कि मोर शादी कब होही, पूछत हो ना आप मन ह संगवारी हो। तो मोर शादी संगवारी हो अप्रैल में होए हे, अभी 2025 में अप्रैल में होइस हे, 6 तारीख को मोर शादी हे, 6 तारीख को बारात रहिस संगवारी हो। 6 अप्रैल 2025 को मोर शादी होइस हे। और मोर सगाई ला अभी 1 साल हो जही संगवारी हो। और दिसंबर में ना 9 तारीख को होए रहिस हे 2024 में। तो अभी 1 साल हो जही मोर सगाई ला, अभी 1-2 महीना में, अभी अक्टूबर चलत हे, 2 महीना में मतलब 1.5 महीना समझ जाओ ऐसे, फिर मोर मतलब 1 साल हो जही सगाई ला। तो वही हे संगवारी हो कि मोर शादी अभी अप्रैल में होए हे। और संगवारी हो, आप मन यहू पूछत हो कि लव मैरिज हे कि अरेंज मैरिज हे, तो यहू वीडियो में बता देत हूँ। तो संगवारी हो, मोर शादी हा अरेंज मैरिज हे। और आप मन के बहुत सारा कमेंट आथे, एक झन बहन अभी कमेंट करे हे कि माँ बाप के भी पसंद से शादी करथन तो माँ बाप के चॉइस भी गलत हो जाथे, ऐसे कहाथे ना, मतलब गलत लड़का ये हो जाथे। ओकर ले अच्छा अपन मन पसंद से करतेन ना, तो मतलब हमन ला पता रहतिस, ऐसे कहात हो बहन। तो ऐसे नहीं है बहन, कोई भी मतलब ऐसे नहीं है। अब माँ बाप के पसंद से करे हूँ मैं, माँ बाप ला मैं कितना कोसूँ कि तोर पसंद से करे हूँ, तो ऐसे गलत बात है ओला बोलना, ओला मतलब मैं ओला बोलूँ तो गलत बात है। और आप मन के भी सोच वही होही, लेकिन ना जैसे जहाँ लिखाए रहथे ना, जेकर साथ जितना होना, जैसे होना, वो होथे संगवारी हो। मैं तो अब यही मानत हूँ कि मोर किस्मत में इतना ही लिखाए रहिस हे, ऐसे ही लिखाए रहिस हे, तो ऐसे होइस हे। शादी लव मैरिज हो चाहे अरेंज मैरिज हो, जो लिखाए रहथे वो होथे। और इंसान हा जो अपन कर्म से करथे ना, जैसे वो इंसान हा मोला अपन नहीं मानिस ना, तब इतना होइस हे। अगर वो मोला अपन बीवी मानतिस तो इतना नहीं होतिस संगवारी हो। तो मोला अपनाइस नहीं हे, अपन नहीं मानिस हे, तो एकर वजह से होइस हे, बस यही मानत हूँ। और मोर किस्मत में वो नहीं है, बस अतना ही मैं मान के चलत हूँ। और ना सही है कि अब मैं ओकर लिए तो रोवत बैठे नहीं रहूँ, अपन जिंदगी जीहूँ, ठीक। तो संगवारी हो, बस अतने वीडियो मैं बनात हूँ और वीडियो ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करो। मिलथन नेक्स्ट व्लॉग में, अभी के लिए बाय बाय, राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़।